तब ई भइल कि तोहार दिल जाके अटक गई। शेखर के दिल में ऐसन का देख ले ओकरा में। बाकी लड़का तो ठीक बा, इतना जल्दी प्यार परवान चढ़ जाई पता ना रहे। बाकी तू तो अपना दिल के बात ओकरा से कह दिलू, और ओकरा दिल में का बा वो तो पता चले के चाहिए। कभी ना प्रेम के ओ दिन हम अपन कसम ना देती तो विक्रांत के शेखर मारिए देहित। जाहिर बाऊ हमरा खातिर कुछो कर सकेला, ऐसन तो ना हो सकेला ना। कभी ना प्रेम के ही इज ब्रिलियंट, ब्रेव, क्यूट एंड वेरी इंटेलिजेंट। अगर वो हमरा से अभी शादी करे के चाहे तो हम तो अभी शादी कर ले ओकरा से। ओहो, ई बेकरारी। वैसे ई बतावा शेखर कहाँ बा? सही बात बा, सुबह से बात ना भइल, पता ना कहाँ बा। कब्बे से कहाँ रहला हा? बस तुहरे की खुजत रही। वाह वाह, हम तो यहाँ कॉलेज में रहनी, हमरा की कहाँ खोजत रहला? अच्छा चलो बैठा। लेकिन कहाँ? अरे बैठा ना। लेकिन जाए की कहाँ बा? बैठबू की खड़े खड़े सवाल पूछबू। बाय बाय। बाय। चांदनी, जी माँ। तहरा से कुछ पूछे चाहता नहीं। का बात बा? पूछी। तो शेखर के पसंद करेलू? हाँ माई। उहू तोहरा के उतने पसंद करेला? हाँ बेटा, जब तहार बाबूजी हमने के छोड़ के गईले तब तू 5 साल के रहलू। हालांकि वो संपत्ति छोड़ के गईले हमरा खातिर, जैसे आज तक हमरा के कौनो चीज के कमी ना भइल। बस एके बात के चिंता रहल, तहरा पाले पोसे में कौनो ऊंच नीच ना हो। हमनी के खानदान बहुत इज्जतदार बा, और नया उम्र के जोश में कहीं वो इज्जत माटी में ना मिल जाओ। यही से कोई भी कदम बहुत सोच समझ के उठैहा। माई, हम राउर बेटी हैं, हम ऐसन कौनो काम ना करब जेमे राउर सहमति ना होई। और माई, शेखर जौन बानू बहुत अच्छा लड़का बा। वो पूरा कॉलेज में सबसे अच्छा पढ़े वाला लड़का बा। और जाना ताड़ू, और कबो कबो गलत लइकन से बचावेला। वो कहाँ रहेला? ओकर पिता का करेले? ओकर पिता गांव के सज्जन किसान बाड़े, और किसान एजा हॉस्टल में रह के पढ़ाई करेला। माँ, ओकर परवरिश देख के लागता कि ओकर खानदान ना बहुत अच्छा होई। अगर वो अच्छा खानदान से बा ता हमरा ना तोहरा पसंद से कोनो आपत्ति नहीं खे। माही, यू आर सो स्वीट। लेकिन हमार एगो शर्त बा। का शर्त बा? ओकरा हमनी के साथे रहे के हुई। काहे के हम अपना जीते जी तोहरा के अपने आँख से ओझल ना होके दे। माई, तू बिल्कुल परेशान मत होखा। शेखर हमरा से बहुत प्यार करेला, वो हमरा खातिर कुछ भी करी। अच्छा चला।
शेखर आज हम बहुत खुश बानी। पूछा काहे? हाँ काहे कि तू माई के बहुत पसंद बड़ा अच्छा और उनके हमनी के प्यार पसंद बा। बाकी उनकर एक एगो शर्त बाकी। अच्छा एक सेकंड फोन। हाँ बाबूजी गोड़ लगता नहीं। खुश रहा अविनाश बेटा। परसों तोहरा मम्मी और दादी के बरसी बा। जी जी याद बा। अविनाश बेटा कल दोपहरिया तक तू घरे आ जाइया। हाँ हाँ ठीक बा, हम कल दोपहरिया तक पहुंच जाए। ठीक बा बेटा, आ जाइया। जी बाबूजी प्रणाम। खुश रहा बेटा। का भइल? अरे वो हम भुलाइए गल नहीं कि परसों माई और दादी के बरखी बा। बाबूजी के फोन आल रहे, हमके जाए के पड़ी। ठीक बा। सुना, हाँ आपन ख्याल रखिया। आई लव यू। आई लव यू टू। बाय। लिविया गोड़ लगाते हैं बाबूजी। खुश रहा बेटा। बड़ा देर कर देला। अरे वो बाबूजी कहा कि बहुत ट्रैफिक रहा ना, इससे लेट हो गया। अच्छा आवा। जी तो आरमाई अगर आज जिंदा होखत ना तो तारा के देख के बहुत खुश होखत। लेकिन काल के आगे केकर चलल बा। तारा के नन्ही से उम्र में हमरा पास छोड़ के वो चल गईली। अच्छा कहला कि तू आ गईला। अभी परंपरा के आगे तारा ही ना चलावे के बा। देखा ना, एगो अजबे संजोग बा। तोहार मम्मी के और तोहार दादी के बरसी एक के साथे पड़ला। अब हमरा तो ऐसा लगता कि दादी जी और माई में बहुत प्रेम रहे। छोड़ा बेटा, जायदा। अब रुआ हमेशा ऐसे काहे करी ना। हमके लगला कि रुआ अंदर बहुत तकलीफ बा और रुआ हमरा के बतावत नहीं की। अरे अब हम छोट नहीं की, बड़ हो गई बनी। बताई ना बाबूजी। समय आइला पे सब कुछ बताई। तू अभी थक गई लोग बा, जा आराम करा। जी हाँ बाबू। क्या कर रहा है मेरा बाबू? तुम्हारा बच्चा भी सोला है। इतनी जल्दी सो रहा है? इतना धीरे क्यों बोल रहे हो? अरे क्या करें, बगल वाले कमरे में बाबूजी सोए हुए हैं तो आवाज सुन लेंगे ना, इसलिए फोन रखो। अच्छा तो बा, उनको तो पता चले कि उनकर बेटा के इश्क हो गइल बा। अविनाश बेटा। अरे बाबूजी। इतना रात में केकरा से बतियावा ताड़ा बाबुआ? काट देलस, फिर मिलावता नहीं। अरे ए बेटा, केहू तोहरा से बतियावल चाहता। अरे ना बाबूजी, वो ऐसा ही। अब वो कंपनी वाले के फोन है। बाबूजी ये ली चाय।
ई चांदनी की है। अच्छा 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 चांदनी। वो चांदनी हमार कॉलेज के दोस्त है। दोस्त कि और कुछ? बाबूजी अब हमनी के शांत रहा। चांदनी के बाबूजी का करेले? बाबूजी बहुत बड़ लोग हा, खानदानी रईस हा। बड़ लोग बाड़े जी। बेटा, अपने से ज्यादा बड़ लोगन से रिश्ता बहुत तकलीफ देला। हम ही कह चाहता नहीं कि अमीर लोग से जितना दूर रहबा उतना खुश रहबा। का कहतनी, हम कुछ समझनी ना। देखा बेटा, तोहरा माई के गैला के बाद से यह घर में सन्नाटा छायल बा। हम चाहता नहीं कि वो टूटे, लेकिन कैसे? प्यार कैल कोनो गुनाह ना हो। गुनाह बा अपन प्यार के चलते अपन परिवार के छोड़ल। जवन गुनाह हमरा से भइल। बाबूजी साफ सब बताए रुआ कहल का चाहतनी। बेटा, हमार बचपन बहुत गरीबी में बीतल बा। गरीबी दूर करे खातिर हम शहर गईनी, जहां हमार माधवी से जान पहचान भइल। माधवी हमरा गरीब होखला के बावजूद भी हमसे बियाह करे के चाहत रहनी। उनकर प्रेम खातिर हम रात में टैक्सी चलावे लगनी। एक रात माधवी के कार खराब होखला के वजह से उनका के घरे पहुंचावे गई नहीं। हम कुछ समझनी ना। रुआ कहल का चाहतनी। बेटा, जौन रास्ता पे तू चलत आ रहा ना, वो रास्ता से हमहू गुजरल बानी। तारा के आप बीती बतावतानी। बस बस बस, बाय बाय। बाय बाय। माधुरी, डैडी, आप इतना जल्दी आ गए नहीं? चली। अच्छा भाई, हमनी दोनों साथे मिलके डिनर कल जाई। वेरी नाइस। बाय द वे, वो टैक्सी वाला के रहे? डैडी, वो हमार दोस्त बा, अविनाश। माधुरी, तोहरा अपन खानदान परिवार हमनी के हैसियत के समझ बा कि ना तोहरा? काल अगर वो अमेरिका वाले चौधरी साहब हमरा से पूछिए तो हम का जवाब दे? वो लोग तो तोहरा अपन बहू मान के चल रहल बड़े। लड़का के काल बुलावा, हम ओकरा से बात करे के चाहता नहीं। ओके डैडी। हमार पैसा चुका दो भौजाई। बाकी अपाहिज लड़की से के बियाह करी? देखा तानी कौन राजकुमार आके तोहरा बेटी से बियाह करता। बापू, हम करेंगे सुधा से ब्याह और सुधा बनी राउर बहू। ये अपाहिज मिलल है तोरा? हाँ बापू। बापू चोट्टा कहेगा बापू, गाँव में कोनो दूसरा लड़की ना मिलल है? सुधा, सुधा,
कहाँ चल गई लड़की? सुधा, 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 ये लड़की कहाँ चल गई? सुधा, हे भगवान, ये लड़की। भानु, ए भानु, आवा। हम अलकिन का भइल? सुधवा कहाँ चल गई? पते नहीं के चलत। ए नहीं कहीं हुई, कहाँ जाई? अरे पूरा खोज लेनी, कहीं नहीं के। तनी देखी ना, जाई कहीं जाते देखी। यही जो हुई, कहाँ जाई? सुधा, ए सुधा, सुधा, मलकिनी, ए मलकिनी, मलकिनी, का मलकिनी? का भइल? ई बबुनी के कपड़ा नदी किनारे मिलल बा। हमरा बुझाता बबुनी नदी में। ना, अब अपन सुधा कहाँ खोजी? अब अपन सुधा कहाँ खोजी? कहाँ खोजी? कहाँ ना? मलकिनी, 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 संभालिए, संभालिए अपना आप। मलकिनी, मलकिनी, संभालिए। मलकिनी, ए मलकिनी, मलकिनी, ए मलकिनी, मलकिनी, ए मलकिनी, ए मलकिनी। बबुनी बुझाता ना रह लिए दुनिया में। एगो त बाड़ा, ये कहाँ पहेज के चक्कर में पड़ल बाड़ा? चोट्टा कहीं का। गांव में कोनो दूसरा लड़की ना मिलल हिया। अरे चल ना बाबू। मलकिनी, ए मलकिनी, ए मलकिनी, ए मलकिनी, मलकिनी।